अस्सलाम वालेकुम की हाल चाल है ठीक ठाक मेरे शहजादे तो मेरा भी ਤੁਹਾਡਾ ਵੀ ਰਾਬਤ ਸਨਮ ਨਵੀਂ ਵੀਡੀਓ ਨਾਲ ਹਾਜ਼ਰ ਹੋਇਆ ਜੀ ਅੱਜ ਦੀ ਵੀਡੀਓ ਬੜੀ ਇੰਟਰਸਟਿੰਗ ਹੋਣ ਵਾਲੀ ਹੈ ਤੇ ਕਰਦੇ ਆ ਵੀਡੀਓ ਸ਼ੁਰੂ ਲੋ ਜੀ ਜਨਾਬ ਇਹ ਕੈਸੀ ਲੱਗੇਗੀ ਤੁਹਾਨੂੰ ਵੀਡੀਓ ਇਹ ਨਵਾਂ ਵਲੌਗ ਆ ਗਿਆ ਸਾਡਾ ਜਨਾਬ ਜ਼ਬਰਦਸਤ ਤੇ ਰਾਫੇ ਭਾਈ ਸ਼ੁਰੂ ਕਰੋ ਕੀ ਖਾਣਾ ਹੈ ਮੈਂ ਤੇ ਜਨਾਬ ਪਹਿਲਾਂ ਖਾਣਾ ਸਮੋਸਾ ਸਮੋਸੇ ਦਾ ਮੈਂ ਬੜਾ ਫੈਨ ਹਾਂ जनाब राफिक तुसी खाना है अब जबरदस्त बहुत मजा आ बिल्कुल ये खा के देखो जबरदस्त ये बहुत मजा आ रहा है जनाब बहुत मजा आ रहा है चलो मुझे खा लो हम मेरे गाइस फ्राइज खाइए वाह जबरदस्त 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 ये क्या बर्गर अच्छा किधर है nom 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 ये डालो हाँ डालो तो बर्गर बहुत जबरदस्त ये ले भैया मैं बिरयानी खाऊंगा देखा फैट हम मेरे क्या अब यार इसको चटनी कर दे इधर करना अब ये खाओ सैंडविच अपना काट के पता ना चलो पकड़ो देखा इसको यार क्या कहते हैं कहते हैं नूडल्स नूडल्स ये देखो नूडल्स जबरदस्त बनाए हैं ओए जियो राफे या लोग सारे राफे ना नूडल्स लाए हैं बस जबरदस्त अब मैं फिर से मसाला खाऊंगा वालों काले बहुत बड़े दाने के एंड गिलासपुरी समोसे एंड चलो ठीक है उनके सैंडविच बहुत अच्छा लगेगा समोसा भी बर्गर भी अच्छा लगता है पता नहीं काट के तो उधर क्या खा रहे थे क्या बात है
मेरा तो पेट फुल हो गया है हाँ आज स्पाइसी है मेरा बस तो नवी बात या मतलब मैंने आपको देखो ਲੋ ਜਨਾਬ ਸਾਡਾ ਪੇਟ ਫੁੱਲ ਹੋ ਗਿਆ ਤੇ ਸਾਡਾ ਅਸੀਂ ਮਿਲਾਂਗੇ ਅਗਲੀ ਵੀਡੀਓ ਨਾਲ ਸਾਡੀ ਵੀਡੀਓ ਦਾ ਐਂਡ ਹੋ ਗਿਆ ਸਾਡੇ ਚੈਨਲ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ लाइक करो ਤੇ ਹੋਰ कमेंट करो ਕਮੈਂਟ शेयर ਕਰੋ ਤੇ ਦੱਸਿਆ ਅੱਜ ਦਾ ਵਲੌਗ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਤੇ ਬੈਲ ਆਈਕਨ ਨੂੰ दबा दो ਦਬਾ ਦਿਓ ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਨੈਕਸਟ ਵੀਡੀਓ ਦੇ ਓਕੇ ਅੱਲਾ ਹਾਫਿਜ਼